नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हमन बात करबो सरई वेस ले शुरू होगे मया के कहानी दोनों फिल्म के बारे में कि कौन फिल्म हवय सबसे ज़्यादा बेस्ट है। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के नया नया जानकारी हमन के चैनल में आत रहिथे। सबसे पहली बात करथन संगवारी हो सरई फिल्म के बारे में, जेला बनाए हवय आनंद मानिकपुरी, अउ जेमा के मेन कलाकार में भी दिखिस होही आप मन ला आनंद मानिकपुरी। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, आनंद मानिकपुरी जी ह पहली यूट्यूब ले अपन करियर के शुरुआत करे रिहिस हवय, जो कि अब एडीएम प्रोडक्शन नाम से पूरा चैनल चलत हे अपन यूट्यूब चैनल म, जो कि बहुत जबरदस्त कॉमेडी के तड़का लगत हे, कॉमेडी वीडियो बना बना के। लेकिन अब ओमा गाना वगैरह सब कुछ देखे बर मिलथे हमन ला। त संगवारी हो, हाल फिलहाल में आनंद मानिकपुरी जी के मूवी आए हवय, जेकर नाम हवय सरई, जो कि हॉरर सस्पेंस मूवी हवय, जेला कि दर्शक मन बहुत पसंद करत हवय, जेमा के गाना मन भी बहुत जबरदस्त हवय। आप मन भी ये मूवी जरूर देखे होहा, काबर कि अभी भी ये मूवी कुछ थिएटर म चलत हवय। त संगवारी हो, आप मन अगर ये मूवी देखे हवा त आप मन ला ये मूवी ह कइसे लगे हवय, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा, काबर कि संगवारी हो, मोला बहुत जबरदस्त लगा हवय सरई मूवी ह। संगवारी हो, बात करथन दूसरा फिल्म ले शुरू होगे मया के कहानी, जेला के बनाए हवय सतीश जैन जी ह, जेमा के मेन कलाकार म आप मन ला दिखे हवय अमलेश नागेश अउ इल्सा घोष। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, अमलेश नागेश भी ह अपन करियर के शुरुआत यूट्यूब ला करे रिहिस हवय, जो कि बहुत जबरदस्त कॉमेडी वीडियो बनात रिहिस हवय। अउ जे हाल फिलहाल में मूवी आए हवय ले शुरू होगे मया के कहानी। संगवारी, आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी, ये मूवी ह 50 दिन ले ओवरलोड चले हवय अउ अभी भी कुछ सिनेमा घर म ये मूवी अभी भी चलत हवय। त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, ले शुरू होगे मया के कहानी एक कॉमेडी मूवी हवय, जे कि जबरदस्त बने हवय, जेला कि आप मन सब देखे होहा, काबर कि मूवी अतका जबरदस्त हवय कि बच्चा बच्चा ये मूवी ला देखे हवय। वैसे मैं तो ये मूवी ला दो बार देख चुके हवं, त आप मन कै बार देखे हवा अउ आप मन ला ये मूवी कइसे लगे, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, बात करथन अमलेश नागेश सर के, जेकर अउ फिल्म अवइया हवय अभी, जेकर बारे में मैं वीडियो बना चुके हवं, अउ जो नया फिल्म आही ते ओकर बारे में वीडियो मैं बनाने वाला हवं, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। त संगवारी हो, मोर अंदाजा मैं आप मन ल बता देना चाहत हवं, जैसे कि कमाई के मामला में देखते हुए ले शुरू होगे मया के कहानी पहला नंबर म आथे, काबर कि संगवारी हो, अमलेश नागेश जी की ये मूवी बहुत जबरदस्त कलेक्शन करे हवय छत्तीसगढ़ी सिनेमा म, पूरा पहला नंबर म हवय। त सरई अउ ले शुरू होगे मया के कहानी म अगर कंपटीशन किए जाही त ले शुरू होगे मया के कहानी पहला नंबर म आही। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।